संगवारी हो, ये वीडियो में कोई भी व्यक्ति ला नशा पान बर प्रेरित नहीं करे गे हे। ये वीडियो ला सिर्फ कॉमेडी बर ही बनाए गे हे। साले का दिन आ गे हे, बर्तन मांजना पड़त हे। डौकी में ना हो, डौकी मोटा हो गे हे। हाँ। साला ओती बाहरो काम ना करना हे, फिर एती घरो काम ना करना हे। साला पागल हो गे हंव मैं पूरा। अरे दादा, करे तो लागी नहीं, डंडा मार के करहा। श्रीकांत भाई पौवा बर बोले रहिसे, रहा तो कर फोन लगान दे। बहुत डौकी बुद्धि हे, पूरा पूरा डौकी बुद्धि। तेरे सूट करे सारे रे कलर बावली, तेरे आगे सारी छोरी से बलर बावली, तेरा बैक रे फ्रंट दोनों मारे से करंट, मैंने दिल में लगा ली तेरी फोटो। हेलो। हाँ, कहाँ हस गा? मैं तिहा बर्तन मांजत हों यार। अरे यार, तोर बाइक रहत ते बर्तन मांजत हस जी। कहाँ हे भौजी, कहाँ गे हे? अरे यार, मैं तोला काला बताऊं, इहाँ मैं बर्तन मांजत हों घसीट घसीट के, अउ उहाँ मोर बाई वहाँ टीवी देखत, वो भी सीरियल, वो का कथे, ये रिश्ता क्या कहलाता है। आओ, जान रहो भाई का कहलाथे रिश्ता। ये जो शादी करके फंस गया मैं तो, जोरू गुलाम कहलाथे भाई, रिश्ता कुछ नहीं। आओ, ते काती बर फोन लगा रहे हे, तेला बता। अरे यार, ते कहे रहेस नहीं जी, पौवा जुगाड़बे कहिके। मैं जुगाड़ के रख दे हूँ, जल्दी आना। दिमाग खराब कर देथे, जल्दी आ। चल, मैं आत हूँ तब। हाँ, मैं चला, जल्दी आत हूँ, टेंशन मत ले, हाँ, हाँ। हाँ, ले चला, जल्दी आ, जल्दी आ। सीरियल देखा था, अपन डौका ऊपर कतना अत्याचार कर, वही दुखाई है। ओकर जगह में रहता नहीं, इतना मारतो, पर ओकर जगह में रहता तो मारतो, लाज शरम मतलब बेच खा ली। वो पीला करके जा, पीला पड़ वो भी। ए वो मातेराम, तोर बर्तन मंजा गे, अउ मोर छुट्टी दे भैया, मोर माता, वो का हे, मोर ऑफिस जाने काम आ गे, वो फोन लगा दे। का छुट्टी? का छुट्टी? तोर बर्तन मंजा गे ना। बर्तन मंजा गे काम छुट्टी मिल जाही का रास्ता? वो कपड़ा काम मन पूरा बासे कर कोन का छी? नहीं काज में नहीं, तो पानी मारूं। हाँ माता, तोर कपड़ा घलो कांच दूं, लेकिन मोला भी छुट्टी दे। मोला ऑफिस डहार ले घेरी बेरी, घेरी बेरी फोन आथे। काम हे ऑफिस डहार। ले जा, जल्दी आबे, खाना वाना घलो बनाना हे, भूख लागल बड़े जोर से। हाव। पहले तुम कुकुर ले मारे के लेके भोसड़ी के, अंजोरू गुलाम मारे देखा तो ओला मारे के लेके का। मैं रहता नहीं भोसड़ी के, कैसे करबे, छक्का पंजा नहीं चला तोला, कुकुर ले मारता भोसड़ी के तोला। नहीं, केस का? नहीं, मैं का पूछता हूँ? मैं तो कुछ नहीं कर माता। साले बड़ देरी कर रहा हूँ, पूरा भड़कत होही। अरे यार, कैसन देर में आथस ते हा? दारू देख देख के साले मोर मुंह पूरा यार। पानी आ गे दे। ये दे। रहा तो बे, साले हो, एती बाइक ला सुनो, फिर तोरो सुनो। अबे मोरो ला कोनो सुन ले करो रे। अरे यार, मैं बाइक टेंशन में अलग रहत हों बे, बाइक झूठ बोल के आत हों मैं, हाँ, ऑफिस जात हों, ऑफिस के काम हे कहिके। हाव। पौवा त लान डरे हो, अब पीबो का मैं? मांजत रहो नहीं, गिलास में टपका लो, गौतम पौवा जुगाड़ी की मोल पता नहीं साहब। आओ, चल ता। या। का हो? गिलास आगे, हाँ। पौवा आगे। हाँ। त इसने कच्ची कच्ची पीबो जी, पानी वानी गलो को। टेंशन का लेथस लंडा? हम बाटल में पानी लाहो ना, यार अच्छा हे। अरे वाह, माँ का गुड, अच्छा, हाँ, बैठा गुड। चल त, हारो पैक बना। चल सिर will तोड़ो, जल्दी गिलास में ढार दे भैया। हाँ, हाँ, भाई, हाँ, भैया। टेंशन में मोर माइंड खराब हो गया। बोला त अब्बड़ लालच लागत हे, अब भी तोड़ा थे, टेंशन का है? हाँ, हाँ। खाली दू हाथ ठोके लाग, समझे? अब ऐसे, ऐसे, अरे वाह। टेक्नोलॉजी की तोड़ का सीन बना पैक। चल बना, बना, चल जल्दी। चल ढार। हाँ, ढार अब ढार। ते कब पीबे बता दे रहा। अरे पूरा ढार, पूरा एक ठन शीशी ल ढार, एक गिलास के तरह से ज्यादा नहीं ढार। अरे अतका कम पीबे का? हाँ। चल ढार। चल। चल तोड़ो का? हाँ, चल जल्दी तोड़ो। अरे वाह। जबरदस्त दारू हे। मोला त नशा धर लिही तइसे लागत भाई गौतम। चल ना त। यार। लालच तो आत हे, लेकिन बदबू अकर हे, पर पिए ला पड़ही रे दादा। भारी करू रे, भारी करू। अरे वाह, भारी एक्सपीरियंस वाला आदमी हस यार, भारी जल्दी पी डरे तें। वाह, मैं पुराना खिलाड़ी हूँ यार, चल ना यार, जल्दी पी तहूँ हा। लंडा के एक कन दारू बर। हल्का मत बात, ये तो मैं नहीं पी सकत, ऐसे बात है। ते कइसे वहाँ कोकड़ा सन मुँह ल बनात हस यार? कोई बस्सा वस्सा नहीं यार दारू ह। एक कन बस्साही, ओकर बाद ते जतना पूरा गम हे ना, पूरा भुला जाबे ते। अब्बड़ करू हे भाई। डौकी फोन आत तइसे लागत हे, चुपचाप रह। डौकी के हरे। हेलो। हाँ बेटा, आत हूँ, आत हूँ। हाँ ना, वो आत हूँ, आत हूँ। आत रे भैया, ताम तो कपड़ा ल कांच दूँ। हाँ, आत हूँ। का यार, डौकी ल डराथस साले ला। दू तमाचा मारतेस त कोंटा म जाके फेंकातिस साले। शेर असन जीतेस अभी ते, शेर असन, तोर तो गीदड़ असन हालत होगे। बता कहाँ तोला। मोला देख, मोला शेर असन जीथों मैं। दू दी जन डौकी संभाल के रखे हों अभी तक के, संभाल के। मया पगला, मया ही है। साले, कहाँ का सोच में पड़ जाता बे? कहीं नहीं सोचत रहो भैया बे, यार, तो जबरन के, अरे यार। सखियां ने मैनू मेहणे मार दियां, बुड्ढियां ने चन्ना गल्लां प्यार दियां। मैं जात हूँ ना वो, ये रे। हाँ, ये जात हूँ। चल भाई, मैं जात यार, मोटोरो डौकी फोन आ गे रे। डौकी फोन आ गे? हाँ। चल ना यार, महूँ डार छोड़ देबे। चल ना तो चल, चल, ओमा का, चल, चल। अल्लाह बे, लफा वफा कुछ नहीं है साले, तो कैसे लफा चल लेते रे? पगला है, हल्का ना दे दे। बड़े लफा खबर है, कभी बोला? बोला, कहाँ को लफा था? मैं तो पिए चली रहा हूँ, कहाँ को लफा था? बोला, लफा सिखा रहे हो, कोई लफा नहीं खा रहे बोला। कहाँ हो भाई? दरवाजा खोल ना वो। भाई। बोला से रोगहा, मैं आवत हूँ। ये रोगहा फेर पी का है, बड़ भक ले बस्सावत हे। अरे चुप। अरे। हाँ, काट डरो मोर गोड़ हाथ ला, काट काट के, अब खाबे नहीं गा। कौन तो गोड़ हाथ मन बने दिखत हो? ये रोगहा पी के आ गे हे, अउ कुकरी साग कथे। कहाँ रे मोर बाहरी हे? ओकर बाद तो मोर हथौड़ी का पी। ऊपर के बोलना था। अरे तो वो। अबे, अबे तो चालू कौन करवाही? चालू कौन करवाही? चालू नहीं करे रे। हाँ, स्टार्ट करे।